हरि ओम। स्वस्ति नः इन्द्रो वेदश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो फूलमती, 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 तोला कइसे लागथे? मेरे प्यारे प्यारे भाइयों एवं बहनों, भैया ये साइड अलकरहा टाइप के नाचन भैया, भैया कइसे नाचे नहीं? हाँ, बिकट मजा आगे संगवारी, अलकरहा नाचे ना मन हा, नोनी मन, सब। हेलो गाइस, मैं सोनू। धोखा, धोखा में तो ऐसे करते का? लाल हो गया, लाल हो गया। संगवारी हो, बिकट मजा आ गई किशन भैया के बिहाव में। चलो खाना वाना के व्यवस्था चली संगवारी हो, चौथी वाले मन खाना वाना खा लो, तो लगी बेचारे मन भुखा गए संगवारी हो। अब तरह दूर ला है भैया, का बताना मन हा। पेट अब पोचक पोचक करत हे। लरहा, ए लरहा, लरहा। जल्दी खाना खाए बर बैठना है। चलो भैया, खाना वाना पूरा खाना खवाते हैं। हाँ, देख, सर, that लिव। I so grand. भात बांटू, खाना नहीं बांटू। चलो। I can't go back to go. I back to sir that live. चलो। हाँ, चलो, चलो, लिव इन। ओ भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। हमारे देखा तो सब भाई, हमारे पांडे भाई है, कैसे अभी आके पूरा सब लोग कार्यक्रम निपट गया, अभी आके, तो जाता ना, मैं जयप्रकाश पांडे भाई से, भाई, जय जोहार संगवारी हो, काय करबे, मानस मंच के नाइटी में गिरे हो। अउ का है, अभी जानथो तो अब रामायण के निर्णय की रात भर जगह ही निर्णय करना पड़थे। और अफसोस तो अतका होइस कि मैं किशन भाई और रिंकी देवांगन दीदी के शादी में भी नहीं पहुंच पाया। तब किशन भाई भी मोर से नाराज है और रिंकी देवांगन भी मोर से नाराज है। तब मैं आज साक्षात भगवान श्री कृष्ण के बिहाव होइस, 16,108 पटरानी से बिहाव होइस। तब एक उपलक्ष्य में मैं गीत आपके सामने प्रस्तुत करना चाहता हूँ। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा, बजही नगाड़ा तोरे भाल मा। होरी खेले, होरी खेले, भेलवा कुदा मा, होवथे आज बिहाव हो रे। होरी खेले, होरी खेले, भेलवा कुदा मा, आज होवथे बिहाव। अउ संगवारी हो, आज ये किशन भैया के आज ये चौथिया घलो आहे और बहुत आनंद भी आज मोला कि भले मैं लेट से आया, लेकिन किशन भैया के बिहाव में पहुंचे हूँ, नाराज तो नहीं होइस किशन भैया। यही मैं हा ज्यादा नहीं बोल सकूँ। अपन अउ किशन भैया से मुलाकात करना है और सब सगा मन घलो आए है और हमारे सुमरन भैया भाई घलो आवे और हुल में नमस्कार कहत हूँ और लेखराम भैया घलो जय जोहार कहत हूँ और हम पप्पू भाई घलो आवे संग में। और मोर में गाड़ी घलो नहीं संगवारी हो, मैं वहाँ बस ले उतरे हूँ और पप्पू भाई के तो चल यार किशन भैया नाराज हो जाए, साले में दिक्कत है। तब एकर सेती मैं हाल हफड़ा सफड़ा संगवारी हो और ज्यादा मैं कुछ नहीं बोल सका हूँ। और मैं हरे रामा हरे कृष्ण मानस मंडली के छोटे व्याख्याकार हूँ संगवारी। और अपन वाणी ल इही में विराम देवत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन मिले अब लेखराम भैया, आगे प्रक्रिया आप संभालो। तो संगवारी हो, अब पप्पू भाई से भी कुछ दरख्वास्त था, वो मतलब चाहबो कि वो भी कुछ बोले। पप्पू भाई कुछ बोलो। आज जी फोन लगे जी, काय बजाबो कि के, बजाबो कि के, मतलब रानी के नाम निकलत रहे। तो थोड़ा लेट होती तो महाराज से भी कम हो। थोड़ा सौभाग्य की बात है कि हम आज बड़े भैया के बिहाव में आए। जय जोहार सबला, बधाई भैया ला। बने रहो संगवारी, कंटिन्यू ब्लॉग में दिखाबो आज के, मतलब जो ब्लॉग बिहाव के वीडियो आप मन भी दिखाबो। नचैया मन अलकरहा टाइप के नाचे, बिकट मजा आइसे, सब वीडियो भी देखो आप मन। बने रहो कंटिन्यू ब्लॉग में संगवारी हो। हरि ओम। स्वस्ति नः इन्द्रो वेदश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो अरिष्टनेमि बृहस्पतिर्दधातु। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्षाय, मङ्गलाय तनो हरि। अथ आशीर्वादमस्तु। सर्वे सन्तु त्वेनं, सर्वे कल्याणमस्तु, सर्वे पुण्यास्तु, सर्वे सर्वन्तस्तु। अथ कन्या वर पक्ष आशीर्वादमस्तु। बोलिए लक्ष्मी नारायण भगवान की जय। जय। विश्वादवबाधा प्रशस्तु नः पुण्यार्थो जगतमाम् अस्तु। ॐ स्वस्ति नः इन्द्रो विदश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो अरिष्टनेमि बृहस्पतिर्दधातु। ॐ पयः पापः पित्वं नादादित्यं मा सर्वलोका नत्यस्तु। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्षाय मङ्गलाय तनो हरि। बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय। लक्ष्मी नारायण वर पक्ष सद्यो वर पक्ष कन्या पक्ष आशीर्वाद समर्पणमस्तु। हाथ। हाँ। हट तो यार, हट तो यार। हट तो, हट तो, हट तो। हाँ, हटो, हटो जी, रास्ता खाली करो। देना दादा। अरे यार, फिर आओ। दाई, दाई, वीडियो देखबे। तो संगवारी, ये दे हमन सुखदेव भैया अउ मैं खाना खाए बर बैठ गेन भैया, ये दे भैया। हाँ। कहन नाचेन भाई, अब खाना खाओ, भूख लगा हे। भात परोसत हे। हाँ, भाई मन संगवारी हो। आगे नाचत ले। नाचत ले। वो तो आलू चना के भैया। खाना वाना परोसत संगवारी हो, भाई मन। महुआ, महुआ, महुआ ही। चले मैं। अब आगे हम मामा मन दूसरा साइड गए देवा मामा के दुकान में। ए गाइस हो, एक करी मामी हाथ उधर तक को बना के गाइस हो, देख के खा के मामी। हमन टिकावन टिके बर, ये देवा भाई टिका दे, किशन भाई टिके संगवारी हो। देवा भाई टिका। ऐसे लागत हे मामी हमला फेंक के मार दूंगी, तो ऐसे कुछ कहते जब ऐसे लागत गाइस। चल तो, यो को ले। जय। देख रहा हूँ, थोड़े मजाक हो रहे हैं। चल। यहाँ पर मजाक कर रहे हैं लोग, टिकान टिक रहे कर। संगवारी हो, ये अलकरहा टाइप के नाच हे, नचई चलत भैया मन नाचत संगवारी हो, अपन जगह टिकावन टिके चलत हे, ये सब, ये भैया, ये मन टिकावन टिके हे। बहुत पैसा कमाने हैं। त भाई मन संगवारी हो, त एमन हरे यार डांस ग्रुप के भाई, देवा भाई के मित्र। चलो, चलो भैया, फोटो वोटो खींचथन भाई मन के, वीडियो वीडियो बनाथन। हाय गाइस, चलो भाई, कुछ बोलना है क्या? चलो ठीक है, लेट मत करो। ये दे संगवारी भैया मन है। चलो ठीक है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर भाई देवानंद के शादी म आन, अउ हमन पूरा ऑल पूरा डांस ग्रुप के हरन, अउ बहुत ही अच्छा लागत हवे। आज हमन हा टिकावन टिकबो, भाई ला गिफ्ट देबो, अउ बड़ा ही खुशी के मौका है। भाई एकदम स्माइल करके देख सकते हो आप मन। चल एक बोल। पानी है नहीं। पकाए के बड़े भाई। ये सब सोचे काम है। चरण ला पीना है भैया। वो बाद में पी लेंगे। ज्योति कहाँ गया? डबल मत डारू भैया, बचाओ एक आध का। नहीं, एको कन खतम हो गए। ढार के नान डरे, नहीं है, नहीं है, ढार के नान। जो ना पिए, थोड़ा, जो ना पिए, सब करा। सब करा। बोल दे, बोल दे। बैठे रहो, देखा रहे। चले। चल, चल ना, तू का उठ, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। चले। पैसा धराओ भैया। बड़े मन घुरुवा होथे अउ बड़े मन पूरा साथ देथे। DJ Mukesh. कुणी मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी. डीजे नहीं चले, वो हिसाब से डीजे नहीं चले। माइक बजे हे, वो हिसाब से डीजे नहीं चले। हाँ। मैं समझ गया मैं, हाँ। हाँ। उधर के हाँ। DJ sound. हाँ, फूलमती, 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 तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे?